नाज़रीन ग्रामी, जब भी दुनिया के सबसे बड़े अयाश शहर या अयाशी के अड्डों का जिक्र होता है तो सबसे पहले हमारे जहनों में दुबई का नाम आता है, क्योंकि यही वो वाहिद शहर है जिसमें हर तरफ आपको फहाशी में गोता लगाते नाइट क्लब, शराब खाने और जुए के अड्डे बआसानी मिल जाएंगे। लेकिन दूसरी जानिब ये शहर आलीशान इमारतों और फलकबोस होटलों की वजह से भी दुनिया भर में मशहूर है। यही वजह है कि हर साल सयाहों की एक बड़ी तादाद इस शहर का रुख करती है, और अगर आप भी दुबई जा चुके हैं तो यकीनन इस शहर को सयाहों के लिए एक बेहतरीन इंतखाब करार देंगे, क्योंकि इसकी एक वजह इस शहर की दिलकशी खूबसूरती, ऐशो इशरत, दुनिया की बुलंद तरीन इमारत और आसाइश का मुजस्सम नमूना दुनिया का वाहिद 7 स्टार होटल बुर्जुल अरब भी है, जो दुनिया का वो इकलौता होटल है जिसको समंदर के ऊपर बनाया गया है। जबकि इस होटल का तामीराती खाका बहरी जहाज की शक्ल का है, जिसके सबब ये होटल इस शहर में समाजी रुतबे की अलामत समझा जाता है। आज की वीडियो में हम आपको इसी होटल की ऐसी खसूसियात बताएंगे जो इसको दुनिया का सबसे मुनफरिद और लग्जरी होटल बनाती है, और मजीद जानेंगे कि इसको तामीर करने में कौन सी मुश्किलात का सामना करना पड़ता है और इसको बनाने में कितना पैसा लगा। नाज़रीन ग्रामी, ये दुबई का वो पुरतायुश होटल है जिसे दुनिया का पहला 7 स्टार होटल होने का एजाज हासिल है, और इसको 321 मीटर यानी 1053 फुट की बुलंदी के साथ दुनिया का सबसे बुलंद होटल माना जाता है। जबकि ये दुबई के साहिल जमेरा से 280 मीटर दूर एक मसनूई जजीरे पर कायम है, जिसे एक पुल के जरिए दुबई से जोड़ा गया है। इस आलीशान होटल की इंटीरियर डिजाइनिंग इसकी खूबसूरती में मजीद इजाफा करती है, क्योंकि इंटीरियर डिजाइनिंग के लिए इस्तेमाल किया जाने वाला खूबसूरत मार्बल ब्राजील और इटली, जबकि खूबसूरती में इजाफा करते फानूस अमेरिका से मंगवाए गए हैं, लेकिन इसके लकड़ी के दरवाजे दुबई में ही तैयार किए गए। बुर्जुल अरब की डिजाइनिंग का फ्रीजा सीए इंटरनेशनल के डिजाइन प्रिंसिपल क्वान च्यू ने अंजाम दिया, जिनके दीगर मंसूबा जात में सुल्तान ब्रुनाई दारुल इस्लाम का ब्रुनाई महल, दुबई का बैनुल अक़वामी हवाई अड्डा, जमेरा बीच रिजॉर्ट डेवलपमेंट और मदीना रिजॉर्ट शामिल है। अगर इस होटल के इंटीरियर के हवाले से बात की जाए तो इस पुरतायुश होटल में कमरों की तादाद 202 है, जो 28 डबल स्टोरी फ्लोर्स, 142 सिंगल बेडरूम डिलक्स, 28 डबल बेडरूम डिलक्स, 28 पैनोरामिक स्वीट्स और 4 क्लब स्वीट्स पर मुश्तमिल है। इनकी अंदरूनी सजावट के लिए 1790 स्क्वायर मीटर के करीब हिस्से को 24 कैरात सोने के पानी से आरास्ता किया गया है, और इस पुरतायुश इंटीरियर डिजाइन के सबब इस होटल में एक दिन क़याम की सूरत में सयाहों को हजारों डॉलर खर्च करना पड़ते हैं। जबकि याद रहे कि रॉयल सूट सबसे ज्यादा महंगा है, जहां एक रात क़याम की कीमत $25,000 से भी ज्यादा है। लेकिन बुर्जुल अरब की तामीर से मुतल्लिक अहम बात यह है कि इस होटल की तामीर और तज़ीनो आराइश पर खर्च होने वाली रकम कभी भी जाहिर नहीं की गई। इस पुरतायुश होटल की खास बात यहाँ रेस्टोरेंट भी मौजूद है, जिसमें से एक अल मुंतहा खलीज फारस से 200 मीटर बुलंदी पर वाक़ है, और इस रेस्टोरेंट से पूरे दुबई का खूबसूरत नज़ारा किया जा सकता है। जबकि दूसरा रेस्टोरेंट अल मुहारा ज़ेरे समंदर वाक़ है, जिसे एक्वेरियम की शक्ल दी गई है, और वहाँ खाने के साथ साथ समंदरी हयात का दिलकश नज़ारा भी किया जा सकता है। और इस मकसद के लिए तैयार करदा टैंक में 35,000 क्यूबिक फीट पानी का जखीरा किया गया है, और इस टैंक की दीवार एक्रेलिक के शीशे से बनाई गई है, जो 18 सेंटीमीटर मोटी है। इसके अलावा यहाँ एक सोने से बना रेस्टोरेंट भी बनाया गया है, जहाँ दरो दीवार फर्नीचर और बर्तनों के साथ साथ खाने में भी सोना पेश किया जाता है। जबकि सिर्फ इसकी तामीर के लिए $20 करोड़ की खतीर रकम सर्फ की गई। सोने का ये रेस्टोरेंट बाहर और अंदर से दुनिया की महंगी तरीन धार 24 कैरात सोने से बना हुआ है। जबकि बुर्जुल अरब की इंतजामिया का कहना है कि इस रेस्टोरेंट के एक्सटीरियर पर भी 24 कैरात सोने की प्लेट चढ़ाई गई है, और सिर्फ यही नहीं बल्कि 5000 स्क्वायर मीटर पर सुनहरी टाइल्स लगी हुई है, और इस इमारत के अंदरूनी हिस्सों पर भी सुनहरी अशिया से सजावट की गई है। यहाँ तक कि कमोड और बाथ टब से लेकर नलकों तक और चमचे, प्लेटों और प्यालों से लेकर इमारत के स्विमिंग पूल एरिया तक हर चीज सुनहरी रंग में चमक रही है। जबकि बुर्जुल अरब में कायम इस रेस्टोरेंट में मेहमानों को जो खाना सर्व किया जाता है उसमें भी सोना इस्तेमाल होता है। यहाँ एक ऐसी बिरयानी भी तैयार की जाती है जो खालिस सोने से बनाई जाती है।
حیران کن بات یہ ہے کہ اس بریانی کو خاص صرف سونے کی گارنشنگ نہیں بناتی، بلکہ یہ بریانی سونے کی ایک بڑی سی پلیٹ میں پیش کی جاتی ہے۔ یہ بریانی 3 مختلف قسم کے چاولوں سے بنائی جاتی ہے، جیسا کہ یہ بریانی رائس، کیما رائس اور وائٹ اور سیفرون رائس پر مشتمل ہوتی ہے، اور اس کا وزن لگ بھگ 3 کلو گرام ہوتا ہے۔ جبکہ چاول پر چھوٹے آلووں، ابلے ہوئے انڈوں، منٹ، بھنے کاجو، انار دانے اور فرائیڈ پیاز کی گارنش کی جاتی ہے، اور ان تمام لوازمات پر سونے کا کور بھی چڑھایا جاتا ہے، جس کے بعد اس کے اوپر مختلف قسم کے گرل گوشت جیسے کہ کشمیری دمبے کے سیخ کباب، پرانی دلی کے دمبے کے چامپ، راجپوت چکن کباب، مغلئی کوفتے اور ملائی چکن روسٹ ڈالی جاتی ہے۔ پیارے ساتھیوں، آپ کو اس ہوٹل سے متعلق مزید بتاتے چلیں کہ یہاں صرف بریانی ہی نہیں، بلکہ یہاں قائم کیے گئے میوزیم میں ایک انوکھا کموڈ بھی عوام کی توجہ کا مرکز بنا ہوا ہے، جو کسی اور شے سے نہیں بلکہ خالص سونے سے تیار کیا گیا ہے، اور یہ دنیا کا واحد کموڈ ہے جو 18 کیرات سونے سے تیار کیا گیا ہے، جسے سیاح ٹکٹ خرید کر استعمال کرتے دکھائی دیتے ہیں۔ اس گولڈ کموڈ کو گزشتہ ماہ سے باقاعدہ عوام کے لیے کھول دیا گیا ہے، جسے استعمال کرنے کے خواہش مند افراد کو پہلے ٹکٹ خریدنا پڑے گا، اور اس ٹکٹ کو خریدنے کے لیے $1-2 نہیں بلکہ $110 ہونا ضروری ہے۔ میوزیم انتظامیہ کے مطابق ایک گارڈ اس کی حفاظت کے لیے ٹوائلٹ کے باہر ہر وقت موجود ہوتا ہے، جبکہ خصوصی وائپرز کے ذریعے اس ٹوائلٹ کو ہر 15 منٹ بعد صاف کیا جاتا ہے۔ ناظرین گرامی، اگر ہم مزید بات کریں تو اس ہوٹل میں دنیا کی تیز ترین لفٹ بھی نصب کی گئی ہے، جو 18 میٹر فی سیکنڈ کی رفتار سے سفر کرتی ہے، جبکہ اس سے پہلے دنیا کی تیز ترین لفٹ تائپے میں نصب تھی، جو 16.83 میٹر فی سیکنڈ کی رفتار سے چلتی ہے۔ اس میں دنیا کی سب سے بڑی آرٹ گیلری بھی بنائی گئی ہے، جس میں دنیا کے بہترین 85 آرٹسٹ نے اپنے آرٹ نمونے پیش کیے ہیں، جبکہ دنیا کی بہترین عمارت میں مجموعی طور پر سیڑھیوں کے 2909 سٹیپس ہیں، جو کہ عمارت کی منزلوں کو کور کرتے ہیں۔ اس کے علاوہ برج العرب میں دنیا کی خوبصورت ترین مسجد بھی واقع ہے، جو اس کی سب سے اوپر والی منزل پر موجود ہے، اور اس مسجد میں تزئین و آرائش کے لیے پوری دنیا سے چیزیں منگوائی گئی ہیں، جن میں سنگ مرمر اور اس کے علاوہ دنیا کا سب سے مہنگا پتھر لگایا گیا ہے، جبکہ یہ دنیا کی دوسری بلند ترین مسجد ہے۔ اس سے قبل دنیا کی بلند ترین مسجد ریاض سعودی عرب کے برج المکہ میں واقع تھی۔ دوستو، اس باکمال اور آسمان کو چھوتے ہوٹل برج العرب میں دنیا کی سب سے بلند ایٹیریم لابی بھی موجود ہے، جس کی بلندی 600 فٹ ہے، اور اس کے علاوہ اس خوبصورت ہوٹل میں واٹر فال کے خوبصورت مناظر بھی سیاحوں کی توجہ حاصل کرنے میں کامیاب ہو جاتے ہیں۔ اگر ہم اس ہوٹل کی تعمیر اور ڈیزائن کا ذکر کریں تو 1993 میں اس پرتعیش ہوٹل کا ڈیزائن ایٹکنز کے ایک آرکیٹیکٹ ٹام رائٹ نے کچھ اس طرح بنایا کہ دور سے دیکھنے میں یہ ساحل کے کنارے کھڑی ایک عظیم بادبانی کشتی کی مانند لگے۔